सुना एक बार चीज सुनी है पद पे कुरिया पर देख के मन छोड़ देते हां हां ततरी पूर्वी के भाव में आ देता दो जना लोग भाई रहे देखिए हमारे भोजपुरी कैसा रहल दो जना लोग भाई रहे एक जना लुधियाना पंजाब प्राइवेट कंपनी में काम करत रही हां एक जना खेती करावत रही अब बाहर से लुधियाना वाला जब आवे तो घर में रखल गुआ में जितना घी रहे ओकरे के लोग खिया दे हां आ जाय थे एक हम दे देवे कि ले जो खाई हां आ ई जान देखला तो मेहरारू उनका भव के नासा है ना वो कहते बलमुआ रानी को दुनिया देखत है माननीय हमरा परम आदरणीय फिलगी पंचायत के सरपंच साहब बहुत बहुत रुपए के पुरस्कार भेजने हार्दिक प्रणाम मंच पर हमरा